घर चली आऊं। कौन सुनाएगा जब मैं मर जाऊंगा, तुझे कौन बुलाएगा, लिख लिख तेरी भेंटें माँ। जी। अस डोगरे आं, आखने आं सानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं सानै कन्नै। अस जित्तियै बी औना कम्म सानै कन्नै। आं दी ब्हार सज्जना, आई गेई ऐ फुल्लें आं दी ब्हार। नमस्कार, इक बारी परतियै गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा सुआगत ते अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। मानसर आए ते मानसर आइयै तुस घूमी फिरियै इस्सै दौरान अगर रिंकू मानसर आह्लें दे कन्नै नेईं मिले, तो थुआढ़ी सैर जेह्ड़ी इक किस्म दी जेह्ड़ी अधूरी ऐ। की जे रिंकू मानसर आह्ले केई सारे इं'दे गाने बी जेह्ड़े रिलीज होई चुके दे न ते अज्ज अस बी मानसर आई पुज्जे न ते इं'दे कन्नै मलाटी करने आं। मानसर आई पुज्जे दे ते रिंकू होर साढ़े कन्नै, हून इं'दे कन्नै गल्लबात करने आं। रिंकू जी, सारें शा पैह्लें थुआढ़ा सुआगत ऐ। जै मां डोगरी, जै मां डुग्गर। सारें गी तुं'दा मता मता मल्हार ऐ कार्यक्रम च शामल होने दा। ते दविंदर सिंह जी, थुआढ़ा बी मता मता में मल्हार करना। ते में बी जेह्ड़ा मतलब शुक्रगुजार आं जेके मीडिया दा, जिस जेके मीडिया दे थ्रू गै अस अग्गें बधे आं। और उं'दे तरीके गै मतलब प्रमोशनां सब होइयां साढ़ियां, सारा कुछ होएआ। मतलब कि इक न्यूज़ च जेह्ड़े मीडिया दे जेह्ड़े चैनल न, उं'दे जिन्ने बी चैनल हैन मीडिया दे, उं'दी मिगी सारें दी इक सलाह थ्होई ऐ। ते उं'दी सलाही दे उप्पर गै मेरा एह् जेह्ड़ा सर्कल ऐ, इत्थुआं चलेआ। ते इस रिंकू दे केई गाने आई बी चुके दे न। हां जी। ते हून कदूं इं'दा नमां गाना आवा दा, ओह्दे बारे च बी किश थोह्ड़ी जानकारी हासल करने आं। बिल्कुल, में दस्सना कि रूस प्रोडक्शन उप्पर बी मेरा तौला गै इक फोक डोगरी औने आह्ला। ते ओह्दा जेह्ड़ा इक कुछ फोल्डर जेह्ड़ा 27 तरीक लांच होएआ हा और किश होर जेह्ड़ा 5 तरीक लांच होएआ हा। और जिं'दे जिं'दे कलाकारें दे नांऽ मतलब 27 तरीक होए हे और उ'नेंगी सुनो, जिं'दे 5 तरीक होए हे उ'नें बी सुनो। ते कलाकारें दा नांऽ तुसेंगी दस्सी ओड़चै कि जिं'दे जिं'दे गाने जेह्ड़े लांच होए दे न जां 27 तरीक होए दे न जां जेह्ड़े 5 तरीक होए दे न। 27 तरीक जेह्ड़ा गाना रमालो राम होर, सरस भारती ते प्रेमी जट्ट, कृष्ण लाल प्रेमी जट्ट जी ते उं'दे कन्नै गाए दा सोनाली डोगरा ने। ते जेह्ड़े 5 तरीक होए दे न ओह् लांच जेह्ड़े, ओह् गाए दा सूरी सिंह होरें और सोनाली डोगरा होरें ते रूही जूही होरें दोनें गाए दा। ओह् भैन भ्राऽ जेह्ड़े दो सूरी सिंह दे बच्चे न, उ'नें बी गाए दा। जी। ओह् जेह्ड़े दो फोल्डर जेह्ड़े साढ़े रिलीज होई गे न। हून अगला जेह्ड़ा फोक स्टूडियो च असें गाए दा, ओह् बी तौला गै जेह्ड़ा तुसेंगी सुनने गी थ्होग। और ओह्दे बाद इक असें बाबा मानसर देवते दे नांऽ दा इक भजन जेह्ड़ा, ओह्दा म्यूजिक जेह्ड़ा असें बनाने गी दित्ते दा ऐ। ते तौला गै म्यूजिक बनी जा उं'दा, तां ओह्दी बी असें वीडियो करियै ते तौला गै उसी मार्केट च आह्नने दी कोशश कर रक्खी दी ऐ। ओह्दे बाद मां सुकराला देवी दा भजन जेह्ड़ा निर्वेश सलाथी होरें लिखेआ और मेरे कन्नै गाने आह्लियां न सपना होर, उ'नेंगी थ्होग। ओह्दा जेह्ड़ा डबिंग कीती दी ऐ सुरिंदर मन्हास होर करा दे न। ते मतलब बड़ा अच्छे तरीके नै। ओह्दे बाद मेरे उप्पर गै इक गाना बनेआ, मतलब रिंकू मानसर चलचै, ओह्दे उप्पर बी इक गाना जेह्ड़ा बनेआ, ओह् बी असें जेह्ड़ा म्यूजिक बनाने गी दित्ते दा ऐ। ते काफी सारे जेह्ड़े गाने न, ओह् मतलब औने आह्ले न। और एह् जेह्ड़े त्रै गाने न, एह् लगातार औने आह्ले न। और सुरगल देवते दा भजन ऐ जेह्ड़ा, ओह् बी निर्वेश सलाथी होरें गै लिखे दा। ओह् बी असें सोचा दा कि लीन ही करगे उसी, थोह्ड़ा उसी टाइम लाग्गे करने गी। मतलब एह् जेह्ड़े चार प्रोजैक्ट न, असें त्रै प्रोजैक्ट न जेह्ड़े, एह् तौले गै करने न असें, क्योंकि बड़ी ज़्यादा लोकें दी डिमांड ऐ कि अप्रैल म्हीने कोला बाद कोई मेरा प्रोजैक्ट जेह्ड़ा रिलीज नेईं होएआ। जी। लास्ट जेह्ड़ा अप्रैल म्हीने गै रिलीज होएआ हा। रिंकू जी, कोई गाना जेह्ड़ा, होर बी केई सारे लोक इत्थै आए दे न, ते कोई गाना जेह्ड़ा तुस सनाना चांह्दे ओ? गाना सनाना चाह्न्ने आं। जी। अस डोगरे आं, आखने आं सानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं सानै कन्नै। अस जित्तियै बी औना कम्म सानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं सानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं सानै कन्नै। एह् गाना गाए दा सरिंदर मन्हास, निर्वेश सलाथिया, रमन सलाथिया होरें। उ'नें गाया हा गाना, अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। कोई अपना गाना जेह्ड़ा तुसें अपना लिखे दा बी होऐ इ'यां, जां तुस जेह्ड़ा मूंह जबानी जां गांदे ओ? ठीक ऐ, ओह् बी में गाना। मानसर दिक्ख, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र सज्जना, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र सज्जना, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र सज्जना, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र सज्जना, आई गेई ऐ फुल्लें आंदी बाह्र। एह् जेह्ड़ी फुल्ल दी काश्त दे उप्पर एह् गीत बनाया हा। जी। डोगरे जेह्ड़े न, डोगरें दा रीति रवाज जेह्ड़ा, ओह् कि'यां चलदा, और फुल्लें दा जेह्ड़ा काश्त ऐ, ओह् कि'यां चलदी ऐ, इस रीति रवाज दे उप्पर एह् गीत गी तौले गै लेइयै मार्केट च औगे, ताकि जेह्ड़े गीत न, एह् काफी सारे बने दे न, जि'यां लोक गीत बगैरा बने दे न। अस जेह्ड़े न, फोक स्टूडियो च तुसेंगी दस्सी ओड़चै कि जेह्ड़ा फोक स्टूडियो असें गाया, एह् सारे लोक गीत जेह्ड़े डोगरी लोक गीत गै गाए न असें, फोक जेह्ड़े गाए न असें, उ'नेंगी कुछ नमें तरीके कन्नै अस मार्केट च आह्नने दी कोशश रक्खी दी ऐ। ते कुछ गीत जेह्ड़े आई दे न ते किश अजें औने न। ते जिं'दे जिं'दे गीत आए दे न, 27 तरीक ते 5 तरीक ते रिलीज होए दे न, ओह् रूट्स प्रोडक्शन पर जाइयै ते उत्थै जाइयै सुनो। और गाए दा जेह्ड़ा आकाश डोगरा होरें ओह्दी वीडियो कीती, उ'नें गै, प्रोड्यूसर बी उ'ऐ न, कि उ'ऐ सारा कम्म जेह्ड़ा उ'नें गै कीते दा ऐ। ते अस सारे कलाकार उं'दे कन्नै जुड़ियै ते असें उं'दा कम्म जेह्ड़ा नभाए दा। ते रिंकू जी, आखर च इक गाना होर जेह्ड़ा सनाई ओड़ो। हां जी। कोई बी अपनी मर्जी दा जेह्ड़ा तुसें जेह्ड़ा मता गै जेह्ड़ा शैल लगदा ऐ। ठीक ऐ। पल भर बेही जाना, बेही जाना, हो जिंदे, पल भर बेही जाना, बेही जाना, हो जिंदे, रातीं रेही जाना, रेही जाना, हो जिंदे, पल भर बेही जाना, बेही जाना, हो जिंदे, रातीं रेही जाना, रेही जाना, हो जिंदे। एह् गीत जेह्ड़े बड़े पराने डोगरी गीत अस सुनदे होंदे हे निक्के निक्के, रेडियो च बी गीत बजदे हे। जी। अज्ज एह् गीत जेह्ड़े न, अपने नेट पर, इंटरनेट दे थ्रू बी चला दे न। एह् जेह्ड़े गीत गाए दा, एह् काफी जगह लोकें इसी गाया। लोक गीत जेह्ड़े डोगरी लोक गीत न। बिल्कुल। गुलाम मोहम्मद होरें बी गाया, सूरी सिंह होरें बी गाया, होर बी काफी लोकें इसी गीत गी प्रमोट कीता। तुस जेह्ड़ा डोगरी गी मता सारा जेह्ड़ा बढ़ावा देआ करदे ओ। जी। ते हून किन्ने बजे तक्कर तुस इत्थै जेह्ड़ा शामीं तक्कर बौंह्दे ओ, ओह्दे बाद फ्ही घरै गी जंदे ओ? मेरा बेसिकली बौह्ने दा टाइम 10 बजे ऐ। बडलै? बडलै 10 बजे इत्थै बौह्ना। अच्छा। 5 बजे बापस घरै गी जाना। तुसें कोई लैने गी औंदा जां तुस आपूं गै जेह्ड़ा टुरी पौंदे ओ? मेरा औना जाना जेह्ड़ा ऐ बस्सां कन्नै। अच्छा, बस्सें आह्लें कन्नै? बस्सां आह्लें कन्नै मेरा कंडक्टर होंदा। अच्छा। और उ'ऐ लेंदे न, उ'ऐ छोड़दे न। अच्छा। और उं'दे कन्नै गै डेली औना जाना। ते इत्थै तक्कर फ्ही उत्थै शिड़कै चा बी इत्थै तक्कर मता रस्ता, ओह् कि'यां पुजदे ओ? ओह् कोई ना कोई साथी जेह्ड़ा जीवन लब्भी जंदा। अच्छा। अगर नेईं बी लब्भै तां बी चलने दी थोह्ड़ी प्रैक्टिस ऐ। ऐसी कोई गल्ल निं ऐ, चलने दी प्रैक्टिस जेह्ड़ी ओह् ऐ। ते ओह् साथी जिन्ने बी हैन, ओह् मतलब साढ़ी हैल्प करदे न। ते एह् भैन भ्राएं दा हिरख प्यार जेह्ड़ा, एह् म्हेशा बने दा गै र'वै। और भैन भ्राऽ इकजुट होइयै र'वो, और सारे जने डोगरे इकजुट होइयै र'वो, तां कि मां डोगरी दी सेवा करदे रौह्चै और इ'यां गै लोकें दे गुण गांदे रौह्चै। शुक्रिया साढ़े कन्नै जुड़ने लेई। एह् हे रिंकू होर साढ़े कन्नै जुड़े दे, मानसर आए ते मानसर आइयै इं'दे कन्नै मलाटी निं कीती तां थुआढ़ी सैर जेह्ड़ी अद्धी ऐ, जेह्ड़ी अद्धी दूरी ऐ। ते इ'नें किश जानकारी बी सांझी कीती। ते किश गाने बी जेह्ड़े गुनगुनाए। होर नमें गाने जेह्ड़े इं'दे होआ करदे, ओह्दे आस्तै इ'नेंगी एडवांस च गै जेह्ड़ियां मतियां मतियां मबारखां। नैया चली आओ, इक बार चली आओ, मेरी नैया चली आओ, इक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। औरों के लिए तू माँ दौड़ी चली आती हो, दौड़ी चली आती हो, दौड़ी चली आती हो। आई मेरी बारी माँ, क्यों देर लगाती हो, क्यों देर लगाती हो, क्यों देर लगाती हो? औरों के लिए तू माँ दौड़ी चली आती हो। आई मेरी बारी माँ, क्यों देर लगाती हो? मेरी बारी चली आओ, मुझे गले से लगा जाओ। मेरी बारी चली आओ, मुझे गले से लगा जाओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। जब मैं मर जाऊंगा, तुझे कौन बुलाएगा, तुझे कौन बुलाएगा, तुझे कौन बुलाएगा? लिख लिख तेरी भेंटे माँ, तुझे कौन सुनाएगा, तुझे कौन सुनाएगा, तुझे कौन सुनाएगा? जब मैं मर जाऊंगा, तुझे कौन बुलाएगा? लिख लिख तेरी भेंटे माँ, तुझे कौन बुलाएगा? जहाँ पास मेरे आओ, जहाँ मुझको भी ले जाओ, जहाँ पास मेरे आओ, जहाँ मुझको भी ले जाओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। कहा था माँ, तुम्हें चरणों में रख लूंगी, तुम्हें चरणों में रख लूंगी, तुम्हें चरणों में रख लूंगी। जब विपता पड़े तुझसे, तब आके खबर लूंगी, तब आके खबर लूंगी, तब आके खबर लूंगी। तूने मुझसे कहा था माँ, तुम्हें चरणों में रख लूंगी। जब विपता पड़े तुझसे, तब आके खबर लूंगी। माँ जल्दी से आ जाओ, वो वादा निभा जाओ। माँ जल्दी से आ जाओ, वो वादा निभा जाओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ। एक बार चली आओ, मेरी नैया चली आओ।